प्यार कईल बाउर ना हुए हमरा तहरा मालूम बा, बाकी एंटी रोमियो टीम चलल बा, बच के रह पिटैया बहुत। देखिए बहुत कुछ कविता जौन नेट पर बाटे आप सुनत होगा फेसबुक यूट्यूब के माध्यम से, ये कविता सुनल जाए। कविता खाली हम कहिला कि सिर्फ हंसना हंसाना ही मकसद नहीं, काव्य का स्वाद सबको चखाएंगे हम, मन वचन कर्म से लोक हित के लिए प्रीत के गीत गंगा बहाएंगे हम। तो एक तरह से कोनो कविता में संदेश लेके हम कविता लिखी ले। ये कविता देखल जा एक एक लाइन में कहो वो संदेश अगर मिले तो आप सबके आशीर्वाद चाहब। तमाम जितना लोग बैठल बा सब पारखी लोग बैठल बा, कविता के आदरणीय शुक्ला जी बैठल बनी, सब गुरजन बैठल बा। सुन जा कि कितनों केहू खास रहे पर बिना बोलावल जइहो मत। एक एक लाइन में संदेश, कितनों केहू खास रहे पर बिना बोलावल जइहो मत, अब बेपरिचित की हाथे कहियो कुछो कियो खइयो मत। कितनों केहू खास रहे पर बिना बोलावल जइहो मत, बेपरिचित की हाथे कहियो कुछो कियो खइयो मत। प्यार कईल बाउर ना हुए हमरा तहरा मालूम बा, बाकी एंटी रोमियो टीम चलल बा, बच के रह पिटैया मत। और उत्तर प्रदेश में जोगी बाबा एंटी रोम टीम चला, एंटी रोमियो जो हम ना करी तो कर ना दिखता के। प्यार कईल बाउर ना हुए हमरा तहरा मालूम बा, एंटी रोमियो टीम चलल बा, बच के रह पिटैया मत। चोर शराबी पागल पिल्ला नेता पुलिस दलालन के कितनों क्रिया खा के बोले बात कबो पतिया मत। चोर शराबी पागल पिल्ला नेता पुलिस दलालन के कितनों क्रिया खा के बोले बात कबो पतिया मत। और शोर शराबा मारपीट रैली हड़ताल करावे में केकर कितना लाभ हानि बा हमरा के समझियो मत। शोर शराबा मारपीट रैली हड़ताल करावे में केकर कितना लाभ हानि बा हमरा के समझियो मत। अब बेटा बेटी मेहरी मीत संहतियों से बचियो बाकी, बेटा बेटी मेहरी मीत संहतियों से बचियो बाकी, डॉक्टर मास्टर माई बाप से कोनो बात छिपैयो मत। क्या बात। बेटा बेटी मेहरी मीत संहतियों से बचियो बाकी, डॉक्टर मास्टर माई बाप से कोनो बात छिपैयो मत। अबरा दुबरा के जितना होखे सहयोग करा दिहो, अबरा दुबरा के जितना होखे सहयोग करा दिहो। आन्हर भेभर कोढ़ी कंजूसे के धन अपनैयो मत, आन्हर भेभर कोढ़ी कंजूसे के धन अपनैयो मत। मिर्गी मृतक मारपीट चुगली चोरी से दूर रहो, मिर्गी मृतक मारपीट चुगली चोरी से दूर रहो। घोड़ा गधा के पीछे पुलिस की आगे जइहो मत, क्या बात। घोड़ा गधा के पीछे पुलिस की आगे जइहो मत। आ तू आपन देखो तब देखी दुनिया कहियो तहरा के, बादशाह से प्रीत लगा के प्रेमी के भूलवइहो मत, बादशाह से प्रीत लगा के प्रेमी के भूलवइहो। जितना सबके हम समय दिले नहीं उतने समय अपनो ले। परिचय बा सुन ले जा कि बाभन के जाति हैं बानी बेकार, आपको सब जाने नहीं परिचय हमार। अइले से पहले बहुत आदमी होंगे कहल कि अपन परिचय जरूर बताए दोगे। बाभन के जाति हैं बानी बेकार, आपको सब जाने नहीं परिचय हमार। गांव हसकतुआ सकतुई डाखाना, जिला देवरिया तरकुलवा थाना, नाम बादशाह बंसवारी में घर बा। तकरे बाद एवरी दुआरी पर के दृश्य, नाम बादशाह बंसवारी में घर बा। जागी ले रात भर चोरन के डर बा, बाटे पिछुआरे एगो पिल्ली सिकरिया, गोटई पउजर बा सब दे करिया। भोंके ना धीरे से धरे कपच के, आवे कहो कहते भाई बच के। देखते में ओकरा का होला बुखार, आपो सब जान ले परिचय हमार। बरहो महीना अनहरिये के आस बा, चारू ओर बांस खूब जाह कंजास बा। आ दिया दुआरे के तनको बुताला, रोहे पूर्णिमा अमावसा बुझाला। एक बेर हित जिन भादों में आवे, जिंदगी में फेर को मुंह न देखा। दिनों में मच्छर फुला देले काट के, कितने लोग लेला दौरी उलाट के। मोर मैदान खाती होला हरानी, हेले के पड़े जगह भर पानी। अब वही ले भइल ना एकर सुधार, आपो सब जाने नहीं परिचय हमार। 125 घर बाटे आबादी, कौन कौन जाति बाटे सगरो बता दी। 34 घर बाभन, राजपूत 22, हरिजन के घर बाटे 26-28। 15 घर चनऊ, 4 घर तेली, चुनी के सार बने शंभू भुटेली। 3 घर बढ़ई कमकर के तीनी, 12 गो घर को हरौटी के घीनी। आ 4 घर गोड़ बने चाहे कहार, आपको सब जाने नहीं परिचय हमार। आपको सब जाने नहीं परिचय हमार। ये हमार भौगोलिक परिचय रहल।